दोळे तु दोळ गोविंदम चापे तु मधुसूदनम रथे तु वामन दुष्टवा पुनर्जन्म न विद्यते। जय जगन्नाथ बंधु, मु अजय ओझा, आपण देखुछन्ती मो चैनल अजय सी माजिन। जदि मो चैनल को नुआ आसीचन्ती ताहले प्लीज चैनल को सब्सक्राइब करंतु। दोल पूर्णिमार ही पवित्र भक्तिपूर्ण परिवेश रे प्रभु श्री जगन्नाथंकर परम भक्ता लांडी माता ऊपर मु गोटे कविता नहीं आसी। लांडी माता प्रभु श्री जगन्नाथ को निज पुओ भाव में देखुथिले। तांकर अनाबिल वात्सल्य एवं ममता बंधन रे महाबाहु बंधा पड़िथिले। से अलौकिक लीला को मु कविता माध्यम रे रूप देवा को चेष्टा करिछि। चलंतु सुनिबा कविता लांडी माता। दिने बसी निज भंगा कुड़िया रे भाबुथिले लांडी माता, बदहजमी मोर भल होइथिला बाटी खाइलारु पिता। नीति ताहले खाउची मो जगा 60 पौटी भोग, केते कष्ट तेबे पाउथिबो ताकू हेउथिले पेट रोग। पिता टिके जदि खाई दियंता से बात पित्त हुअंता शांति, जहा खाइले भी हजम हुअंता बथारु मिलंता मुक्ति। एक कथा मने भी चारि लांडी माता लिंब पत्र तोली आनी, शिଳରେ माखने बाटी देई ताकू एक गोला देले करी। बर पतर रे धरी लिंब बटा चालिले श्री मंदिर, गरुड़ पछे हाथ टेकी जाची देले निय हे कला ठाकुर। बर पत्रु शून्य पिता उड़ी गला, लांडी माता थिले चाही, हाकुटी मारिले रत्न सिंहासने महाप्रभु पिता खाई। बर पत्रु पिता शून्य उड़ी गला, लांडी माता थिले चाही, हाकुटी मारिले रत्न सिंहासने महाप्रभु पिता खाई। गद गद होई गले लांडी माता भक्ति रे मन मुग्ध, मोहरी हाथरू पिता खाई जगा पेट दसु हेब मुक्त। नीति दियंती लांडी माता पिता खांती बड़ ठाकुर, भाव विनोदिया भावे बंधा थिले बाकी सबु अगोचर। सबु दिन परी दिने लांडी माता 22 पाहाचे गले, हे बुढ़ी लुचेई किस नेउ बोली दारुगाटी पचारिले। कहिले लांडी माता निये मु पिता खाए मोर जगन्नाथ, पिता खाई तार शांत होई जाए जाबतीय बात पित। राग तम तमे कहिले दारुगा बुढ़ी होइलु कि बाई, भाबिछु कि मते देबु तु भंडेई एई डाहा मिछ कही। लांडी मा हाथरू पिता को छड़ेई फिंगी देले नेई दूरे, 22 पाहाचो धक्का मारी आनी छाड़िले सिंह दुआरे। टळमळ होई जाई लांडी माता भूमि रे पड़िले लोटी, चारि गड़ा देई गड़ी पड़िलारु मुंड गला तांको फाटी। देह पालटिला धूली धूसरित, हाथ गोड़ हेला क्षत। डाकुथिले लांडी माताए अन्याय देखु थारे जगन्नाथ। जगत ठाकुर होई तो दुआरे न मिलिब जदि न्याय, धर्म दांडे जदि भक्त फासी पाए धर्मर कि हेब जय। जगत ठाकुर होई तो दुआरे न मिलिब जदि न्याय, धर्म दांडे जदि भक्त फासी पाए धर्मर कि हेब जय। हाथे भरा देई लांडी माता उठी ठिया हेले थिरी थिरी, आजी जगा को पिता खोई पारिलेनी छाती हेउथिला कोरी। मुंडरू झरुची रक्तर धार चालुथिले नई नई, अभिमाने माता फाटी पड़ुथिले कांदुथिले कई कई। कहिले लांडी माता अंटा को सळेखी नील चक्र को चाही, आउ आसीबिनी श्री मंदिर को जेबे न डाकिबु तुही। चालिबिनी आउ तो बड़ दांडरे बाटिबिनी केबे पिता, खाउथिलु जदि मो हाथुरु पिता प्रमाण देबु तु दाता। चालिबिनी आउ तो बड़ दांडरे बाटिबिनी केबे पिता, खाउथिलु जदि मो हाथरु पिता प्रमाण देबु तु दाता। आउ धोइबिनी तो नरेंद्र पाद करिबिनी आउ स्नान,
ପାଇବିନି ଆଉ ତୋ ମହାପ୍ରସାଦ ରହିଲାରେ ଅଭିମାନ। କରିବିନି ଆଉ ଅନ୍ନ ଜଳ ସ୍ପର୍ଶ ଗଲେ ପଛେ ଯାଉ ଯିବ। ଦେଖିବି ଏବେ ତୁ କେମିତି ଦିଅ ନ ବୁଝୁ ଯେବେ ମନ ଭାବ। ଭଙ୍ଗା କୁଡ଼ିଆରେ ଶୋଇଗଲେ ଯାଇ ମୁହଁ ମାଡ଼ି ଦେଇ ତଳେ। ଥଳ କୂଳ ପାଉ ନଥିଲେ ସେ କାହିଁ ଭାସି ଦୁଃଖ ଦରିଆରେ। ସଞ୍ଜ ବୁଡ଼ିଗଲା ରାତି ହେଇଗଲା ଲାଣ୍ଡିମାକୁ ନିଦ ନାହିଁ। ଆଖିର ଲୁହରେ ପିନ୍ଧା କାନି ଭିଜେ ଛିଣ୍ଡା ମସିଣାରେ ଶୋଇ। ଠାକୁର ରାଜାଙ୍କୁ ସ୍ୱପ୍ନାଦେଶେ ପ୍ରଭୁ ଜଣାଇଲେ ଏହି କଥା। ବଡ଼ ଶରଧାରେ ପିତା ମୋତେ ନୀତି ଖୋଉଥିଲା ଲାଣ୍ଡି ମାତା। ଦାରୁଗା ତୁମର ଫିଙ୍ଗି ଦେଇ ପିତା ମାରିଛି ମାତାଙ୍କୁ ମାଡ଼। ସସମ୍ମାନେ ତାକୁ କ୍ଷମା ମାଗି ଶ୍ରୀ ମନ୍ଦିରକୁ ଡାକି ଆଣ। ଦାରୁଗା ତୁମର ଫିଙ୍ଗି ଦେଇ ପିତା ମାରିଛି ମାତାଙ୍କୁ ମାଡ଼। ସସମ୍ମାନେ ତାକୁ କ୍ଷମା ମାଗି ଶ୍ରୀ ମନ୍ଦିରକୁ ଡାକି ଆଣ। ଦଳ ବଳ ନେଇ ଗଲେ ମହାରାଜା ଲାଣ୍ଡି ମାତା କୁଡ଼ିଆକୁ। ଉଠ ଲାଣ୍ଡି ମାତା କ୍ଷମା କର ପ୍ରଭୁ ଡାକିଛନ୍ତି ମନ୍ଦିରକୁ। ଆଖି ଖୋଲି ଉଠି ଦେଖିଲେ ଲାଣ୍ଡି ମାତା ଆଗେ ଗଜପତି ଉଭା। ହାତ ଯୋଡ଼ି ମାତା ପାଦେ ପଡ଼ିଗଲେ ଡାକି ମଣିମା ମଣିମା। କହିଲେ ଗଜପତି ଧନ୍ୟ ଲାଣ୍ଡି ମାତା ଧନ୍ୟ ତୁମ ସ୍ନେହ ଶ୍ରଦ୍ଧା। ଏତେ ନୀତି ଏତେ ନୈବେଦ୍ୟ ପରେ ବି ତୁମ ଭାବେ ପ୍ରଭୁ ବନ୍ଧା। ସାମାନ୍ୟ ପିତାରେ ତୋଷି ଦେଲ ତୁମେ ବଡ଼ ଠାକୁରଙ୍କ ମନ। ଏବେ ନୀତି ନେଇ ଯିବ ପିତା ଭୋଗ ଯେ ଯାଏ ଅଛି ଜୀବନ। ତୁମ ଅନ୍ତେ ଏହି ସ୍ଥାନର ନାମ ପିତା ମଠ ବୋଲାଇବ। ଯାବତୀୟ ଭୋଗ ରାଗ ପରେ ବି ପିତା ଲାଗି ହେଉଥିବ। ଲାଣ୍ଡି ମାତା ଗଲେଣି କେବେଠୁ ଧରାରୁ ରହିଛି ତାଙ୍କର କୀର୍ତ୍ତି। 60 ପଉଟି ଖାଇ ମହାବାହୁ ପିତାରେ ହୁଅନ୍ତି ଶାନ୍ତି। ପିତା ଆଉ ସତ ଦେହ ପାଇଁ ହିତ ବୁଝେନି ଏହି ମଣିଷ। ମିଠା ପରି ମିଛ ଲାଗଇ ମଧୁର ହେଲେ କରେ ସର୍ବନାଶ। ପିତା ଆଉ ସତ ଦେହ ପାଇଁ ହିତ ବୁଝେନି ଏହି ମଣିଷ। ମିଠା ପରି ମିଛ ଲାଗଇ ମଧୁର ହେଲେ କରେ ସର୍ବନାଶ। ଏ ଭକ୍ତି କବିତା ଲେଖିବା ମୋ ପାଇଁ ସହଜ, କିନ୍ତୁ ନିଜ ଇମୋସନକୁ କଣ୍ଟ୍ରୋଲ କରି କହିବା ମୋ ପାଇଁ ବଡ଼ ମୁସ୍କିଲ। ଯଦି କୋଉଠି ଭୁଲ ଥିବ ତ କ୍ଷମା କରିବେ। ପ୍ରଭୁ ଜଗନ୍ନାଥ ସମସ୍ତଙ୍କର ମଙ୍ଗଳ କରନ୍ତୁ, ସମସ୍ତେ ସୁଖରେ ରୁହନ୍ତୁ। ମୁଁ ଅଜୟ ଓଝା ଆଜି ପାଇଁ ଏଇଠି ରହୁଛି। ପୁଣି ଦେଖା ହେବ ଆଉ ଏକ କବିତାରେ। ଜୟ ଜଗନ୍ନାଥ।